केवल भाव चढ़ाना है, केवल भाव चढ़ाना है। सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं सुस्वागतं शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भेख लैण दे। मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भेख लैण दे। गुरां दी सूरत, रब दी मूरत। गुरां दी सूरत, रब दी मूरत। रब दा ए सरूप, मैनू भेख लैण दे। रब दा ए सरूप, मैनू भेख लैण दे। मैनू भेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू भेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह् तां माली बन के आया, मैनू भेख लैण दे। तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। जिथे सतगुरु चरण टिकाए, जिथे सतगुरु चरण टिकावे, डुबदे पत्थर भी तर जांदे। मैं तां तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। ए तां तारण वाला आया, मैनू वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। पूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मसान देवता की जय। दिल दिया मेहरमा, दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल, हरि बोल। हरि बोल, जय हो। ताली मारिए, हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जय हो। प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। ओए किते आ कमली देआ, ओए किते आ कमली देआ, जा ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। हरि बोल। श्री राधे जय हो। हरि बोल। जय हो। जय हो। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। रोज मैं कोठे ते काग उड़ावां। इक वारी आई आई जा मेरे बौरी वाले साइया। इक बारी आ जा मेरे बौरी वाले साइया। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बौरी वाले साइया। इक बारी आ जा मेरे बौरी वाले साइया। मेरा हाल बुरा आ, ओए मेरा हाल बुरा आ। ओ भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइया। ओ भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। तेरे जेहा वे सानू होर ना कोई। जेहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ढूंढां मैं जंगल बेलां रोई। ओ ढूंढां सारा जहान वे, ढूंढां सारा जहान वे, भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइया। ओ भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। ओए द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। ओ लाइयां ने लाज पाल वे। ओए नित लाइयां ने लाज पाल वे। ओ भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। दिल दिया मैह्रमा, दिल दिया साइया। ओ भगतेआ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। कदे नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते कम्म नहीं गया। आ जा। ओए किते कम्म नहीं गया। आ जा। ओ कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। दिल दे मेहरमा, दिल दे आ जा। ओ कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। श्री राधे जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। कदे नी जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। ओए किते कमली दिया। ओए किते कमली दिया। ओ कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। दिल दे मेहरमा, दिल दे आ। ओ कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान। 88,000 ऋषि मुनियों के बीच सुखदेव राजा परीक्षित गी भगवान दी कथा सना दे। भगवान दी कथा रोगें गी दूर करी, भगवान दी कथा दुख दलिद्दर दूर करदी। भगवान दी कथा बंदे गी भगवान कन्नै मिलांदी। रामायण च केह् लिखे दा? राम गी केह् प्यारा ऐ? राम गी ना साढ़े पैसे चाहिदे ते राम गी ना साढ़े चबारे चाहिदे। राम गी केह् चाहिदा? ओह् ते लक्ष्मीपति ऐ। लक्ष्मीपति केह् चाहिदा? राम गी केह् चाहिदा? ओ राम ही केवल प्रेम प्यारा ते जा नहीं ले कोई जानन हारा। राम गी एह् पासा जेह्ड़ा ना, एह् बाज टकरा दी, इद्धरा थोड़ा घटा, एह् पासा थोड़ा। राम ही केवल प्रेम प्यारा। राम ही केवल प्रेम प्यारा लज्जा नहीं ले, कोई जाननहारा। दिखदे बी रौह्ना कि कुद्धर आवाज स्हेई ऐ, नेईं। आखदे, जिसलै आकाशवाणी होई कि ओह् पापी कंस, तुगी मारने आह्ला गोकुल दे विच पला। ते कंस दी नींदर खत्म होई, कंस सौना बंद करी बैठा। मरने दा पता कुसै गी बी लग्गे ते अपने आप गै नींदर खत्म होई जंदी। कंस दा बीपी हाई होई गेआ, शुगर बधी। दिक्खो, कि'यां बधदी शुगर ते कि'यां बधदा बीपी? मौत सामने होए ते बधी जंदा, टैंशन कन्नै। टैंशन उसलै बंदे दे दमाग च औंदी, जिसलै बंदा रब दे नां कोलों दूर होई जंदा, परमात्मा दे नां कोलों दूर होई जंदा। आखदे, कंस ने सारे अपने वजीर कट्ठे कीते, आखन लगा, "भई, मिगी मारने आह्ला ब्रज च पला।" ब्रज आखदे वृंदावन। हुन ब्रज दे विच 100 ते पता नहीं किन्ने ग्रां न। जि'यां हुन कोई आखे कि तुगी मारने आह्ला जम्मू च पला दा, ते जम्मू च कोई इक ग्रां थोड़ी ऐ। ओह् पलाएं आह्ले कोलू लेइयै ते कुत्थै सांबे सिद्धा 400 कोलू बी ज्यादा ग्रां, ते केह् पता लगदा केह्ड़े ग्रां च पला दा। कंस आखन लगा, "उसी कि'यां तुप्पेआ जाए ते मारेआ जाए?" कोई भी बंदा मरना नहीं चाहता, पर मरना फिर भी कन्नै लग्गे दा। जेह्ड़े समझदार लोक, ओह् मरने दा इंतजाम करी लैंदे, अच्छे कर्म करदे, भगवान दा नां लैंदे, ते मरना भी उं'दा बड़ा सैल बनी जंदा। कंस पापी ही, पापी बंदा मरने कोलू डरदा भाई, पापी बंदे गी मरने कोलू बड़ा डर लगदा। इन्ने चिरै कंस दे वजीर केह् आखन लगे? आखन लगे, वृंदावन ब्रज विच जिन्ने 15 दिनें दे बच्चे होए दे न, सारे गै मारी ओड़ने। देखो, सलाह देने आह्ले बी उ'ऐ ले दुष्ट। जि'यै लेआ कंस पापी ते जेह्ड़े कन्नै हे ओह् बी पापी। कंस आखन लगा, "मारी ते ओड़ने आं, पर मारग कु'न?" इन्ने चिरै गी जेह्ड़ा मारग, उसी नाम दित्ता जाग। केह् नाम दित्ता जाग? उसी सुन्ने दे कड़े पुआए जागन बाह्में। महाराज जी, जिसलै सुन्ने दे कड़े दा नाम लेआ ते पूतना खड़ी होई। पूतना फटोफट खड़ी होई गेई। पूतना आखन लगी कि मी मारन, मेरा कम्म ऐ बच्चे खाना। राक्षस सकैंट च मारी ओड़ना। आखदे ना, इक कुंभ डैन, इक डैन होंदी, इक कुंभ डैन होंदी। जेह्ड़ी डैन होंदी, ओह्दे कोल इक भूत होंदा। ते जेह्ड़ियां कुंभ डैनां होंदियां, उं'दे कोल 12 भूत होंदे। ओह् सारियें डैनें दी गुरु होंदी। थुआड़े च ते नहीं कोई डैन बैठी दी? पर आखदे, पैह्ले पैह्ले होंदियां हियां डैनां, हून ते डैनां रेहियां गै नेईं। मते लोक बुड्ढियें गी डैनां आखदे। कैह्ली भला? बुड्ढियें दा रूप डरौना होई गेदा होंदा, बाल चिट्टे, दंद टुट्टी गेदे होंदे, झुर्रियां पेदियां, लोक आखदे डैन ही ऐ। कदें कुसा ने कुसा नमीं लाड़ी गी डैन आखेआ? खरे कुतै ओह् बी सिक्खी आई दी होऐ। बुड्ढी गी कैह्ली डैन आखा दे? आखदे पूतना आखन लगी, "मेरा कम्म ऐ बच्चे गी मारना।" कंस आखन लगा, "जे तू मेरा कम्म करी ओड़े ते तुगी नाम दित्ता जा, मूंह मंगा नाम।" अज्ज पूतना 16 संगार करियै 17-18 सालें दी कुड़ी बनी गेई माया कन्नै। माया कन्नै गै रूप बदली लेआ, है राक्षसनी ही। पर इ'यां रूप धारेआ जि'यां कोई लक्ष्मी होंदी। वृंदावन दी गलियें च फिरा दी, नमीं साड़ी पाई दी, झुंड कड्ढे दा। लोकें सोचेआ कुसा दी नमीं लाड़ी होनी। वैसे बी लोक नमीं लाड़ी पर शक्क नहीं करदे कि डैन ऐ। ज्यादा ते बुड्ढियें गी लोक डैन आखदे। जे बुड्ढी बचारी दो दिन कुसा दी गली फिरी ओड़े ते आखदे डैन फिरा दी। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, उस्सा समें पूतना गली गली फिरा दी, कृष्ण गी तुप्पा दी। लोकें सोचेआ खरे लक्ष्मी आई गेई ऐ, बड़ा सुंदर रूप बनाए दा। अग्गें केह् दिखदी, गोकुल दे विच नंद बाबा दी हवेली च खूब बधाइयां बज्जा दियां, नाच गान होआ दा, गोपियां नच्चा दियां, गा दियां, "नंद के घर नंद भयो, जय कन्हैया लाल की। हाथी दीना, घोड़ा दीना, और दीना पालकी।" महाराज जी, पुत्तर जशोदा दे होया ते खुशी पूरे ग्रां ने मनाई। जेड़े लोक कुसा दी खुशी विच खुश होंदे, उ'नेंगी भगवान मिलदा। ते जेड़े कुसा गी खुश दिक्खियै दुखी होन, उ'नेंगी कक्ख नहीं मिलदा। जे म्हल्ले विच कोई सैल मकान पाए ते खुश होना, कोई चबारा पा दा म्हल्ले च ते खुश होना, शुक्र ऐ भगवान, शुक्र ऐ भगवान, साढ़े म्हल्ले च कुसै ने सैल मकान बनाया, साढ़े म्हल्ले दी टौर बनी। पर इ'यै नेह् लोक कोई बिरले होंदे, नेईं ते मते लोक जि'यां जि'यां म्हल्ले विच चबारा बने ते लोकें गी अटैक होन लगी पौंदे। चबारा ओह्दा बना दा, मूंह इं'दे लटके दे। दस्स, जां गलत गल्ल? जां ते साढ़े सड़ने भुज्जने कन्नै कोई ओह्दी मौंटी डिग्गी पवै, जां ठीक ऐ, ते फिर ते अस सड़चै। साढ़े सड़ने कन्नै ओह्दी इट्ट निं डिग्गा दी ते अपना ढिड्ड कैह्ली फूका दे अस? थुआड़ा निं सड़दा, मैं अपना गल्ल करां। मेरे कन्नै बी केईं बारी ऐसा होंदा। पर एह्दा लाज केह् ऐ? एह्दा लाज ऐ भगवान दी कथा। भगवान दी कथा सुनने आह्ला कदें बी सड़दा भुजदा नेईं। सड़दे भुजदे ओह् लोक जेह्ड़े सत्संग च निं जंदे, दूए गी सुखी दिक्खियै ते जलदे रौंह्दे, सड़दे रौंह्दे। आखदे उस्सा समें जि'यां माता जशोदा दे घर कन्हैया आया, सारे लोकें खुशी मनाई। गृहस्थी जीवन ऐ, 40-50 साल जीवन ऐ, इ'यां हसदे खेढदे कढचै, प्यार कन्नै कढचै, मिली जुलियै कढचै। महाराज जी, उम्र बधदी ते दुक्खा कन्नै सड़दे रौह्ना, सारी दिन भुजदे रौह्ना। जे 50 मरना ते 20 मरी जाना। जां गलत आखां, सड़ने भुज्जने आह्ले बंदे दी उम्र घटदी महाराज। जेह्ड़ा खुश रौंह्दा बंदा, ओह्दी उम्र बधदी। आखदे उस्सा समें यशोदा केह् करा दी? कृष्ण गी सारी गोपियें दी झोली च पांदी जा दी। हुन केह् पता कि पूतना ऐ। जिसलै माता यशोदा ने कृष्ण गी पूतना दी झोली च पाया ते पूतना ने थनें गी जैह्र मले दा, कालकूट नां दा। दिक्खो तुस महाराज जी, दुनिया भगवान गी बी मारन आई गेदे लोक। दस्सो, भगवान गी बी मारन आए दे लोक। एह् थोड़ी कि अज्ज गै संसार एह्कड़ा भैड़ा हा, एह् जदुआं दी सृष्टि चला दी ऐ, इ'यै लेह् लोक रौंह्दे गै रौंह्दे न, कुतै खत्म थोड़ी होने न। अच्छे लोक बी रौह्ने ते भैड़े बी रौह्ने। पर असें केह् करना? अच्छे कर्म करने, मालक दा भजन करना ते टुरी जाना। फिर लोक तुसेंगी याद रखङन। मीरा ने केह्ड़ा जैह्र पीता हा? मीरा ने लोकें दियां कौड़ियां गल्लां सुनियां। जैह्र पीना आसान ऐ ते लोकें दियां फूकी दियां गल्लां सुनना जेह्ड़ा ओह् बड़ा औखा ऐ। आखदे उस्सा समें जि'यां पूतना गी फड़ाया यशोदा माता ने कृष्ण, उसलै 5 दिनें दा कृष्ण। किन्ने दिनें दा? 5 दिनें दा कृष्ण। पूतना ने सोचेआ, सधारण बालक ऐ, ओह् भगवान हा, ओह् ते रब्ब हा। आखदे पूतना ने थनें गी जैह्र मले दा ते कृष्ण गी लेइयै ते बाह्र पचवाड़ा च चली गेई। जिसलै थन मूंहा च पाया ना, भगवान ने ऐसी सीकर बट्टी, ऐसी सीकर बट्टी कि पूतना तड़फन लगी पेई। तड़फदे तड़फदे लाड़ी उप्परा बुड्ढी बनी। बाल खिल्लरिये, लालां बगन लगी पेइयां, दंद कड़ीची बैठी, पीड़ होई ना। पीड़ होवे ते बंदा कि'यै लेहा बनी जंदा। आखदे तड़फदी तड़फदी पूतना जाई डिग्गी जित्थै कंस दा बाग। कंस दा इक बाग हा ते बड़े शैल फल पक्के दे हे। कंस एड्डा पापी ही कि साधु ब्राह्मणें गी उस बागा दे फल नहीं खान दिंदा। भगवान ने पूतना उस बागा च मारी, ते जिस बूह्टे दा फल साधु ब्राह्मण दे कम्म नहीं आवे, ओह् बूह्टे करने केह् ने इत्थै? जिस घरा विच साधु ब्राह्मणें दी जूठ नहीं खिल्लरे, ओह् घर कैह्दा महाराज? उत्थै ते प्रेत रौंह्दे न, उत्थै ते पिशाच रौंह्दे न। जिस घरा च कोई श्राद्ध नहीं होंदे, जिस घरा विच हवन नहीं होंदे, जिस घरा विच अतिथियें दी सेवा नहीं होंदी, उस घरा च मोए दे भूत नहीं, जींदे भूत रवा दे। उ'नें लोकें गी पितर दोश लगदा। कि आखना, "भगवान, साढ़े घर साधु ब्राह्मणें दी जूठ खिल्लरदी रवै।" आखदे भगवान कृष्ण ने जिसलै पांडवें जग कीता ना, ते 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान आया, एड्डा बड्डा जग कीता। ते अस जे कुसै गी रुट्टी खलाई ओड़चै ते जिन्ने धोड़ी सारे म्हल्ले नहीं सनाचै, साढ़ी गैस खत्म गै नहीं होंदी। ते गलत गल्ल ऐ, गैसा दा गोला चढ़ी जंदा उप्पर। 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खाद्धी ते भगवान ने सेवा लेई ते इंदे जूठे भांडे नहीं मांजे। भगवान ने, अरे भगवान गी केह् लोड़ होंदी ऐ जूठियां पत्तलां चुक्कने दी? भगवान गी केह् लोड़ होंदी जोड़े ठीक करने दी? भगवान ने असें लोकें गी दस्सेआ, सेवा करने कन्नै बंदे दे पाप धुचदे। सेवा करवानी नहीं, सेवा करनी। जिन्नी सेवा करगे, इन्ने तंदरुस्त रहोगे, ते जिन्नी करवागे, इन्नी गै बमार होई जागे। कर्म करना बस। भगवान ने गीता च कर्म दे बारे च भी आखेआ। अजकल तुस दिक्खा दे ओ, सब लोक रोगी होई गे। कारण केह् ऐ? कम्म छोड़ी ओड़े। अजकल जेह्ड़ियां कुड़ियां नमियां पढ़ी लिखी दियां आवा दियां, कोई बीएससी आवा दी, कोई एमएससी आवा दी, चलाक सिरे दियां। ते बुड्ढियां हां बचारियां अनपढ़ परानियां, उ'नें निं दिक्खे दा कुतै क ख बी। लाड़ियां नमियां चलाक होंदियां, केह् करदियां, जिसलै औंदियां ते आखदियां, "मम्मी इन्नी शैल दाल बनांदी, आहा, मजा आई जंदा।" ते मम्मी भूए चढ़े ते फिर लगदी रसोई। मम्मी बसोंदी बी निं सारी दिन बचारी। लाड़ियां चलाक, ते मम्मी बसोई दी ते फिर तां मेरी तरीफ होऐ। मम्मी कोल कम्म बी लैना नी। सारी दिन मम्मी रसोई लग्गी दी रौंह्दी ते लाड़ी ऐ बैड्डा पर दाल खा दी, आखा दी, "मम्मी बड़ा सोआद।" ते मम्मी फिर होर ज्यादा फुलदी। फिर आई गेई भांडे मांजने दी बारी, फिर आखदियां, "मम्मी इन्ने शैल सुआह कन्नै भांडे मांजदी, आहा।" ते मम्मी लैंदियां पराली दा गड़ूसा फिर, हैं, रगड़ी रगड़ी भांडे। ते राती भामें कदें पीड़ा कन्नै सलोवे गै नेईं सारी रात। जां गलत आखां? लाड़ियां नंद लै दियां। पढ़ी लिखी दियां, एह् बचारियां अनपढ़ सारियां। एह् इन्ने च गै खुश गै साढ़ी तरीफ होई गेई। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि उस्सा समें भगवान आखन लगे, जिस बूटे दा फल साधु ब्राह्मण दे कम्म निं आवे, ओह् बूटे खत्म करी ओड़ो। उत्थे पूतना मारी, जित्थे पूतना मारी, महाराज जी, बड़ा बड्डा बाग उजड़ी गेआ। पूतना दा शरीर कोई निक्का थोड़े, राक्षसनी ही, टोटे टोटे करियै ते उसी फूकेआ हा। आखदे जिसलै पूतना मारी ते ओह्दी छाती पर पंजें दिनें दा कृष्ण खेला दा भोला भाला, काला काला कृष्ण। सारियां गोपियां कट्ठियां होइयै जिसलै जमुना दे कंढे गेइयां ते पूतना मरी दी, एड्डा शरीर, मरी दी कोलू बी डर लग्गा। आखदे उस्सा समें कुसा बी गोपी दी जुर्त निं पवा दी कि पूतना दी छाती परा कन्हैया चुक्की लैचे। मरी दी कोलू बी डर लगदा। आखदे उस्सा समें कोई गोपी आखा दी, "तू कृष्ण गी चुक्की आन", कोई आखा दी, "तू चुक्की आन", कोई बी अग्गें निं जाए। इक गोपी ही बचारी बुड्ढी, कोई 110 सालें, ओह् डंगोरी कन्नै आई। जिसलै डंगोरी कन्नै आई ते सारियां गोपियां आखन लगियां, "तेरा ते इ'यां बी टैम होई गेदा।" तेरा ते इ'यां बी टैम होई गेदा, ते जा तू कृष्ण चुक्की आन, मरी जागी ते केह्ड़ा कोई ग्राएं घाटा पेई जाना। उ'आं महाराज जी, मरने गी कुसै दा दिल निं करदा, भामें जिन्नी मर्जी उम्र होऐ। में कि'यां दिक्खेआ, परमंडल दे कोल इक ग्रां में सतवाह् करा दा, परमंडल दे कोल, ते उद्धर बी इ'यां प्हाड़ी इलाका, ते जित्थै में सतवाह् करा दा हा, ओह्दे अग्गें इक इ'यां बड़ा जंगल जाड़ ऐ। ते मी पिंडा दे लोकें गी पुच्छेआ, महां, "यार, एह् ग्रां दे बिच एह् कि'यां जंगल जाड़ तुसें पाए दा, इसी साफ की निं करदे तुस? ग्रां दे बिच इन्ना जंगल।" ते पिंडा दे लोक बोले, आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा इत्थूं पत्तर बी खोवे ते ओह् मरी जंदा।" में आखेआ, "अच्छा।" इन्ने चिर इक बुड्ढा आई गेआ, चंगा डंगोरी फड़ी दी। होई गेदा हा कोई ओह् 93 सालें दा। में उसी आखेआ, महां, "बाबा, खो हां बड़ा डाली इत्थूं, क्योंकि केह्ड़ा फर्क पवा दा?" महां, "चलो, जे बुड्ढा चली बी जाग ते केह् फर्क पवा?" में आखेआ, "बाबा, खो हां डाली, भला दिखचै, चैक करचै भला लोकें बनाए दा होग।" आखला, "मी की खोआं? मी कोई मरना गै है, तू खो हां है।" मी उसलै स्हाब लाया कि मरने गी इत्थै कुसै दा दिल निं करदा महाराज, जां करदा? कुसै दा निं दिल। उस बुड्ढे दा बी मन निं करे ते मी पत्तर खोआं। आखदा, "तू खो हां है।" ते महां, "जे फिर मी मरी गेआ ते?" आखन लगा, "तू केह्ड़ा पिंडा दा है?" लै भाई, पिंडा दा बंदा निं मरना चाहिदा, दूआ मरी जाना चाहिदा। हैं? मिगी पता हा कि अज्ज लोक लकीर दे फकीर न। केह् कीता? में आखेआ, "जे मी खोंग ते फिर?" आखन लगे, "महाराज, तुस खोई सकदे ओ। कैली कि थुआड़े कोल सब कुछ ऐ।" ते महां, "तुस नहीं खोई सकदे?" में आखेआ, "लियाओ दराटी उरे।" साफ करदे ही जंगला गी। अजें दूआ त्रीया दिन सतवाह दा। में दराटी लेई, दो त्रै डालियां बड्ढियां, महां, "दिक्खी लैओ, भी मरेआ ते निं ऐ। तुस ते आखा दे पत्तर बी खोवे ते बंदा मरी जंदा।" महां, "करो साफ इसी, हून सारा पिंड लग्गी।" महाराज जी, ओह् साफ कीती जगह, सोह्नी जगह बनी, सोह्ना भगवान दा मंदर बनेआ उत्थै। अज्ज दिक्खो ते नजारा आई जंदा उत्थै बौह्ने दा। ते खरे कदूं दा जंगल पेदा हा पिंडा च। बस इ'यां डरदे रौंह्दे, इ'यां डरी, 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 एह् ओह् स्हाब होई गेदा लोकें दा। लकीर ते इक आखदा ते दूआ आखदा स्हेई होना, पर बिच गल्ला दा निं पता। कोई देवी देवता चांह्दा ऐ कि मेरे दुआले गंद रवै? तुस दस्सो पैह्ले, जे कोई देवी देवता होग ते ओह् चाह्ग कि मेरे दुआले गंद रवै? फिर हर कोई जद मनुक्ख निं चांह्दा कि मेरे दुआले गंद रवै, ते देवी देवता थोड़े चांह्दे। एह् ओह् स्हाब होई गेदा, कुसै जनानी ने मुड़ा ब्याहेआ, मुड़ा ब्याहेआ ते जिसलै ओह् लाड़ी लेइयै घर आया ते बूहे च तेल चोन आई मां, नमीं लाड़ी आई ते बेह्ड़े बैठी दी ही बिल्ली सैंटर दे बिच, काली बिल्ली। ते बुड्ढी ने फटोफट बिल्ली उप्पर टोकरी देई ओड़ी, भई नमीं लाड़ी आई ऐ, कुतै रस्ता निं कट्टी ओड़े। बिल्ली रस्ता कट्टे ते नैस होंदी। ओह् लाड़ी ही कुतै झुंडा च दिक्खा दी, ते मेरी सस्सा ने बिल्ली खट्टी ऐ। उन्न सोचेआ कोई घरा बिच राह् रीत होनी, ते उन्न ते खट्टी भई कोई रस्ता निं कट्टी ओड़े। बुड्ढी गेई मरी, ओह् लाड़ी गी निं सनाई गेई, ते लाड़ी ने बी निं पुच्छेआ। जिसलै लाड़ी दा अग्गूं मुड़ा ब्होआ, ते ओह् बी जिसलै लाड़ी बूहे च आई, ते आखन लगी, "रुको, रुको, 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 पैह्ले म्हल्ले बिल्ली तुप्पी आन देओ।" दिक्खो, ऐसा ते निं होई गेदा साढ़े कन्नै भला? ओह् दूए म्हल्ले दा बिल्ली तुप्पी आई, दूए म्हल्ले दा बिल्ली तुप्पी आई, उन्न बेह्ड़े खट्टी ते फिर लाड़ी अंदर आई। उस कुला दे विच इक रवाज बनी बिल्ली खट्टने आह्ला। कुला च इक रीत बनी ऐ बिल्ली खट्टने दी। नेईं, जेह्ड़े महापुरुष संत होंदे, ओह् दुनिया गी भरमें च बाहर कड्ढन आए दे होंदे। आखदे, मनुक्ख जन्म सब तों उत्तम जन्म ऐ। मनुक्ख जन्म गी देवी देवता बी तरसा दे न। मैं निं आखा दा, तुलसीदास आखा दे। जद मनुक्ख जन्म सारे कोलू श्रेष्ठ ऐ, देवी देवता बी मनुक्ख जन्म चांह्दे न, ते मनुक्ख फिर कैह्दे लेई कबरां पूजा दा? पैह्ले दस्सो, इसी कबरां पूजने दी केह् लोड़ पेई? तू परमात्मा गी पूज मड़ा, शंकर भगवान गी पूज, तू कृष्ण गी पूज, तू राम गी पूज, जेह्ड़े सनातन धर्म ऐ। तू ऐवें कबरां पूजी जा दा। ते भगवान ने गीता च आखे दा, जेह्ड़ा भूतें प्रेतें दी पूजा करग, ओह् भूत प्रेत बनना। आखे दा निं गीता च? जो भूतों प्रेतों की पूजा करेंगे, वो भूत प्रेत बन जाएंगे। कृष्ण की पूजा कर, राम की पूजा कर, शंकर भगवान की पूजा कर, तेरा भी भला होग, सुखी होई जागा ते तुगी मुक्ति भी मिली जागी। तेरा लोक भी बनग, परलोक भी बनग। ऐवें कबरां पूजी जा ना, इत्थै गै तेरी भी कबर बनी जानी, तेरी भी कबर इत्थै गै बनी जानी, कबरां पूजगा। आखदे उस्सा समें पूतना गी जिसलै मारेआ ते आखदे जिसलै पूतना दा संस्कार कीता ना, ओह्दे टोटे टोटे कीते, फिर पूतना गी फूकेआ लोकें। जिसलै फूकी ना पूतना, सड़ी ते ओह्दे चों सुगंध निकली, जि'यां सैंट दी वासना होंदी ना, सैंट दी वासना आंह्गर लेखा पूतना दे शरीर च खुशबू निकली। कैली भला? भगवान दा मुख लग्गे दा हा ओह्दे कन्नै। आखदे भगवान कृष्ण ने जैह्र देने आह्ली पूतना गी ओह् मुक्ति दित्ती, जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती। जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती, ओह् मुक्ति भगवान ने उस पूतना गी दित्ती, जिन्नै जैह्र खलान आई। ते फिर बंदा कृष्ण निं पूजे, जेह्ड़ा जैह्र देने आह्ले गी मुक्ति देआ दा, ते उसी पूजना चाहिदा फिर। अस कोई जैह्र थोड़ी उसी देआ दे आं, अस ते मक्खना दे भोग ला दे आं उसी। कल माता दिक्खी नी, मक्खन पा दी ही इ'यां करी करी। अस मक्खन खला दे, मिश्री खला दे, ते फिर सानू मुक्ति नहीं देग ओह्। अस विश्वास करचै कि बंसी आह्ला साढ़ा ऐ, अस बंसी आह्ले दे, मुरली आह्ला साढ़ा ऐ, अस मुरली आह्ले दे। बस इन्ना हारा कदें तुस रिश्ता बनाई लैओ ना, ते सज्जनो, मी सच्च गल्ल आखा ना कि भगवान तुसें अपना बनाई लैग। तुसें कदें भगवान गी अपना मन्नेआ गै नेईं, मन्नेआ ही नेईं। अस सारी दिन बस कोठे गी अपना आखने आं, हालांकि भगवान एह् गल्ल आखदे, "अंत समय जो माया सिमरे, सर्प जोनी को जाए।" सुनो, मरदे होई जिदा ख्याल पैसें च होवे ते मरी जाए, ओह् सप्प बनदा। उसी परमात्मा सप्पा दी योनि दिंदा। अंत समय जो मैल माड़ियां सिमरे, ओह् प्रेत योनि को जाए। ओह्दी भी फिर देहरी बनाने पौंदी। महाराज जी, इ'नें भरमें चों बाहर निकलो। अज्ज तो कोई 13-14 साल पैह्ले मैं इत्थै सतवाह् करा दा हा कोल डुम्मी दे कन्नै, कोई 13-14 साल पैह्ले। ते सतवाह् सवेरे बी इ'यां बुरश करा दा हा ते कोल दिक्खी भी इक देहरी बनी। ते कपड़ा पेदा ते गोडे गोडे घट्टा, एह् कोल इत्थै सामने करा दा। जेह्ड़ा बंदा सतवाह् करा दा, में उसी आखेआ, "यार, एह् देहरी कैह्दी, एह् कैह्दी जगह बनाई दी?" आखन लगा, "महाराज, मेरा इक भ्राऽ हा ते ओह् निक्का गै घरा नट्ठी गेदा हा, कुतै साधु बनी गेदा हा ते ओह् कोई 10-12 साल घर निं आया।" एह् थुआढ़े इलाके दी गल्ल। ते जिसलै में कुसै स्याने कोल गेआ, उन्नै आखेआ, "तेरा भ्राऽ मरी गेदा ते तुसें हत्या लग्गी दी।" ते महाराज, असें ओह्दी जगह बनाई ही ते जिस दिन ओह्दी स्थापना करा दे, उस दिन ओह् जींदा घर आई गेआ। एह् थुआढ़े इलाके दी गल्ल। जिस दिन ओह्दी स्थापना करा दे हे, उस दिन ओह् जींदा घर आई गेआ। दस्सो, इ'यै लेई पूजा ही अजकल लोकें दी। जींदे बंदे दी जगह बनाई ओड़ी, जींदे दी जगह बनाई ओड़ा दे लोक। रब दी पूजा, रब दा नाम लै, राम राम आखा करो। भगवान शंकर आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, में त्रै बारी उसी नमस्कार करां।" राम नाम जपने आह्ला कदें बी ओह्दी दुर्गति नहीं होंदी, ओह्दी सदगति होंदी ऐ। छोड़ो वहमें भलेमें गी, सिद्धा राम दे शरण उठी। बस कम्म करदे, उठदे, बौंह्दे, इ'यै आखना, "राम, राम, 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 राम।" तुस नहीं आखेओ, तुस नहीं बोलियो। राम, राम, बोलो। बरत ना रखे दा। राम, राम। आहा, पिलनी आखदी ही महाराज जी, राम, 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 राम। राम, राम। राम, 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 राम। इक गल्ल मेरी सुनी लैओ, राम राम आखगे ओ ना, तुसें गी राम तुप्पन नहीं जाने पौग, राम तुपदा थुआड़े घर आई जाग तुसें। पक्की गल्ल ही। जेह्ड़ा राम राम आखदा, उसी राम तुपदा महाराज जी, उसी राम तुप्पन नहीं जाने पौग। आखदे पूतना गी मारने दे बाद च फिर भगवान ने सटकासुर मारेआ। उसलै भगवान 120 दिनें दे। जिसलै 6 म्हीने दे कृष्ण होए ते उ'नें तृणावर्त गी मारेआ। इक दिन गर्ग ऋषि मथुरा दा चलियै आए, वसुदेव दे परोह्त नंद बाबा दे घर। तो नंद बाबा ने जिसलै दिक्खेआ कि पंडित जी आए, नंद बाबा ने बड़ी सेवा कीती उं'दी। नंद बाबा ने आखेआ, "पंडित जी, हून तुस आए दे ओ ते मेरे मुड़ें दे नाम पाई आओ, नामकरण संस्कार करी आओ।" गर्ग ऋषि ने आखेआ, "नंद, जे मी तेरे बच्चें दा नां सरेआम पां ते कंस कोल खबर पुज्जी जानी। कंस बड़ा पापी ऐ, होई सकदा तेरे बच्चे मरवाई ओड़े, कृष्ण बलराम। तू इ'यां कर, तेरे बच्चें दा नां मी गौशाला च पां।" आखदे, घरा बिच दान करने दा फल 10 गुणा, गौशाला च दान करने दा फल 100 गुणा होई जंदा। फिर गंगा किनारे दान करने दा फल 1000 गुणा। ते शिवाले बिच शिव जी दे मंदर कोल दान करने दा फल करोड़ गुणा होंदा। तां लोक आखदे, तीर्थ उप्पर दान करने दा मता फल। गौशाला दे विच गर्ग ऋषि ने कृष्ण बलराम दा नाम पाया। इक दा नाम कृष्ण, दूए दा नाम बलराम। थोड़ी आवाज। उस्सा समें आखदे जिसलै नां पाया ते माता जशोदा जेह्ड़ी ना, एह् साधु ब्राह्मणें दी बड़ी सेवा करदी, बड़ी सेवा। तां गै ओह्दे घर भगवान आए। जेह्ड़ा महाराज जी गौ दी सेवा करे, ओह्दे घर जां भगवान आंदा ते जां संत आंदा। नंद बाबा ने गौ सेवा कीती दी ही, तां ओह्दे घर भगवान आए। आखदे उस्सा समें जशोदा माता आखन लगी, "पंडित जी, तुसें मेरे घरा भुक्खे निं जाना। जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा टुरी आए, उस टब्बरा दे पुन्न खत्म होई गे।" सुना दे हो? जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा जाए, ओह् सारे टब्बरा दे पुन्न लेई गे। जशोदा माता आखन लगी, "पंडित जी, तुसें खाइयै जाना, मेरे घरा इ'यां निं जाना।" गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, अस ब्राह्मण आं, असें पूजा पाठ करनी होंदी ठौकरें दी। साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा सालीग्राम। मूर्ति दी पूजा कोलों सालीग्राम दी पूजा दा 1000 गुणा फल ज्यादा। सालीग्राम दी पूजा एह् सनातन धर्म दा सब तो श्रेष्ठ पूजा।" गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, असें पूजा पाठ करनी होंदी, भगवान गी भोग लाना होंदा, अस आपूं रुट्टी बनाइयै ते फिर भगवान गी भोग लाना।" जशोदा माता आखा दी, "ठीक ऐ महाराज जी, तुसें मी सुक्का राशन देई ओड़नी आं, तुस इ'यां करो कि खीर बनाई लैओ ते भोग लाई लैओ।" गर्ग ऋषि जमुना स्नान करियै खीर बनाई। खीर बनाइयै जिसलै भगवान गी भोग लाना हा, घैंटी फड़ी, खीरा आह्ली थाली ठौकरें अग्गें रक्खी, कोल कन्हैया खेला दा हा कृष्ण भगवान। भगवान ने सोचेआ, पंत मिगी भोग ला दा, ते जे मी खाद्धा निं ते पंता ने नाराज होई जाना। ते पंत ला दा हा ठौकरें अग्गें, ठौकरें अग्गें धरी दी थाली ते टन टन करा दा, अक्खां बंद कीती दियां। इन्ने चिरे च भगवान कसूतड़ियां मारदे आए ते उ'नें खीरा आह्ली थाली जेह्ड़ी जूठी करी ओड़ी। गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, तेरे कन्हैया ने मेरी खीर जूठी करी ओड़ी, मैं चलेआ तेरे घरा भुक्खा।" आखन लगी, "नेईं पंडित जी, एह् शरारती बड़ा, तुस मुड़ियै बनाइयै ते फिर भोग लाइयै जाओ, मी इस बारी इसी फड़ी रक्खना।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" दोबारा बेचारे ने खीर बनाई। एह् निं पता लग्गा दा भई जेह्ड़ा जिसी मी भोग लाने आह्ला आखा दा, इ'यै ते ऐ ओह्। जिसलै उ'नें दोबारा खीर बनाई, फिर भगवान ने सोचेआ कि इ'न्न मुड़ियै पंडता ने मिगी सद्दना ते मिगी जाना पौना। जिसलै दोबारा खीर बनाई, ठौकरें अग्गें धरी, माता जशोदा ने गोदी च पाए दा हा कृष्ण। कृष्ण इ'यां अक्खां बंद करियै ते खराड़े मारन लगी पेआ। माता ने सोचेआ, "खरा होआ, सेई गेआ, मी कोई कम्म करी लैन दे।" सुत्ते दा नेईं ही ओह्। जि'यां माता जशोदा उसी ख'ल्ल छोड़ियै गेई, इ'यां गै महाराज जी पंडता ने खीर बनी ते घैंटी फड़ी, टन टन करन लगा। फिर आखन लगा, "प्रभु भोग लाओ।" भगवान कसूतड़ियां मारदे आए ते उ'नें फिर खीर जूठी करी ओड़ी। है गै भगवान हो। पंडत फिर गुस्से होई गेआ, आखन लगा, "जशोदा, दिक्खी लै, तेरे जागता ने फिर खीर जूठी करी ओड़ी।" आखन लगी, "पंडत जी, माफी देई ओड़ेओ, एह् ते सुत्ते दा हा, चलो तुस मुड़ियै बनाई लैओ त्री बारी, इस बारी भामें सेई बी जाग, में इन्ना चिर निं इसी छोड़ङ जिन्ना चिर तुस खाई निं लैगे।" बेचारा फिर बनान लगा त्री बारी। जिसलै त्री बारी खीर बनाई, भगवान ने आखेआ, "पंडता ने फिर सद्दना ते मिगी जाना पौना, जां ते सद्दा निं ना।" जिसलै तीसरी बार खीर बनाई ते आखदे माता जशोदा ने गोदी च पाए दा हा कृष्ण गी। इन्ने चिरै गी पंडत दी बी खीर बनी गेई। उन्न खीरा आह्ली थाली लेई, जि'यां रक्खी ना ठौकरें अग्गें, अक्खां बंद कीतियां, घैंटी फड़ी। भगवान ने सोचेआ, इस बारी मां ने निं छड्डना, पर पंडता ने भोग लाना ते मिगी खाने पौनी। भगवान ने अग्नि आह्ले पासै दिक्खेआ, माता जशोदा ने दुद्धनी रक्खी दी ही अग्गा पर, दुद्धा आह्ली। जि'यां अग्ग तेज होई ते दुद्ध उब्बलेआ। जिसलै दुद्ध बड़ा प्यारा होंदा माताएं गी, जिसलै दुद्ध उब्बलेआ, माता जशोदा भुल्ली गेई सब कुछ, उन्न कृष्ण छोड़ेआ ते दुद्ध आह्ले पासै दौड़ी। जिसलै दुद्ध आह्ले पासै दौड़ी, उद्धरा पंडत टन टन करन लगी पेआ। आखन लगा, "प्रभु भोग लाओ।" भगवान कृष्ण आए, इस बारी उ'नें कुछ खाद्धी, सारे मुंहा गी मली, ढिड्डा गी मली। इन्ने चिरै गी पंडत ने दिक्खेआ कि त्रै बारी में भोग लाया भगवान गी, ञ्याणे ते होर बी बड़े खेला दे, तिन्ने बारी इन्न गै खीर जूठी कीती। ऐसा ते निं ऐ एह् भगवान होवे, ऐसा ते निं ऐ माते भगवान आए दा होवे। पंडत इ'यां सोचा दा मना च, सोचा दा, चलो चैक करी लैना भला भगवान है कि नेईं। आखन लगा, मना च आखेआ, "जे तू भगवान आ ते तां मन्ना जे तू अपने हत्थें मेरे मुंहा च पाएं।" भगवान ने इ'यां खीर लेई ते पंडत हुंदी दाढ़ी ही बड्डी बड्डी, इ'यां खीर लेई ते सारे मुंहा गी मली ओड़ी पंडता दे, अपने बी, पंडता दे बी, दाढ़ी गी सारे मली ओड़ी। पंडत सोचा दा, "हो, एह् ते भगवान ऐ, एह् ते मेरा नारायण ऐ।" ते सारे मुंहा गी अपने बी खीर मली दी, पंडत दी मली दी। उद्धरा आई गेई जशोदा मैया। जशोदा ने सोचेआ, "हून निं पंडत छोड़दा।" कैली के पूरा दाढ़ी खीरा कन्नै भरी ओड़ी। ते पंडत में कीर्तन करा दा, "गोविंद मेरो है, गोपाल मेरो है।" ओह् कीर्तन करा दा। ते माता जशोदा सोचा दी, "हून निं पंडत छोड़दा।" माता जशोदा आखन लगी, "पंडत जी, माफ करेओ, फिर तुस इक बारी बनाई लैओ।" पंडत आखन लगा, "जशोदा, एह् जेह्ड़ा तेरा जागत ना, एह् भगवान ही, एह् नारायण ही।" इन्नी गल्ल आखी ते पंडत होर गे चली। जशोदा आखन लगी, "पंडता गी भुक्खे फराटी होई, भुक्खे फराटी होई, आखा दा भगवान ऐ, भगवान कड्ढी मारेआ।" सारा खीरा कन्नै लपटे दा, सारे ढिड्डा गी खीर मली दी, मुंहा गी खीर, कैह्दा भगवान? हालांकि पंडित जी इन्नी गल्ल आखी है कि भगवान ऐ, माता जशोदा गी फिर भी विश्वास नहीं होया। इक दिन भगवान ने इ'यां मिट्टी दा टुक्कर लिया ते मुंहा च पाया। जिसलै मिट्टी दा टुक्कर मुंहा च पाया, बलराम ने आखेआ, "मां, इन्न मिट्टी खादी। माता जशोदा दौड़दी आई, कन्ना दा फड़ेआ। दिक्खो, जिस भगवान दी आरती ब्रह्मा करा दे, जिस भगवान दी आरती शिवजी करा दे, देवी देवता ऋषि मुनि करा दे, उस भगवान गी जशोदा माता कन्ना दा फड़ा दे, क्योंकि प्रेम है ना, प्रेम दे बस च ओ महाराज जी। माता जशोदा ने कन्ना दा फड़ेआ, उन्नै आखेआ, "मूंह बाक, तू मिट्टी खादी?" आखदा, "मैं खादी नहीं है।" उन्नै आखेआ, "जे नहीं खादी ते मूंह बाक।" जिसलै भगवान ने मूंह बाकेआ ना, ते सारी दुनिया भगवान ने अपने मूंहा च दस्सी। निक्के जे कृष्ण दे मूंहा च शिव जी, ब्रह्मा, इंद्र, इ'यै ले तलाऽ, नदियां, बड़े बड़े समुंदर, माता जशोदा कृष्ण दे मूंहा च दिक्खा दी। उस जगह दा नां पेई गेआ ब्रह्मंड घाट। जेह्ड़े वृंदावन गेदे होने, उ'नें दिक्खी दी होनी, जित्थूं 10 रपेऽ दी मिट्टी लभदी जमुना दे कंढे। उत्थे भगवान ने माता जशोदा गी अपने मूंहा च सब कुछ दस्सेआ। जिन्ने ब्राह्मण कथा करा दे, सब ओह्दे अंदर गै करा दे। गेदे ओ वृंदावन नी? जमुना दे कंढे जगह ओह् ब्रह्मंड घाट, जित्थे भगवान ने मिट्टी खादी ही। अज्ज भी उत्थों मिट्टी लभदी 10-10 रपेऽ। जेह्ड़ा बच्चा मिट्टी खंदा होवे, उसी ओह् मिट्टी खलाओ ते ओह् मिट्टी खाना छोड़ी ओड़दा। उसलै बच्चे जेह्ड़े हे ना, इ'यां बिलदे रौंह्दे हे, तां तगड़े होंदे, कुतै डिग्गा दे, कुतै बिला दे। आखदे उस्सा समें जिसलै माता जशोदा ने सब कुछ कृष्ण दे मूंहा च दिक्खेआ ते डरी गेई, बेहोश होई गेई। थोड़े चिरा बाद भगवान ने माया छोड़ी, भगवान ने इ'यां दपट्टे दा फड़ियै, जिसलै साड़ी दा फड़ियै खिच्चेआ ना, माता जशोदा जागी, सोचा दी इ'यां मिगी चक्कर आया होना। फिर भगवान ने माया छोड़ी। सब कुछ अपने अंदर दस्सियै भी हैनी पता लग्गा कि भगवान। पंडित भी आखी गेआ कि भगवान, हैनी पता लग्गा, हैनी पता लग्गा। जे भगवान थुआड़े घर आई जाए, खरे अस नहीं पहचानदे उसी। अक्खां जाई दियां महाराज, अक्खां हा नामदेव को। नामदेव ने रुट्टी धरी ठौकरें अग्गें ते घ्यो दा कुज्जा लैन गेआ, भई चुपड़ी चुपड़ियै भगवान गी खलाना। ते महाराज जी, कुत्ता आया ते रुट्टी लेई गेआ। जिसलै कुत्ता रुट्टी लेई गेआ ते नामदेव घ्यो आह्ला कुज्जा लेइयै पिच्छे पिच्छे दौड़ा दा, आखा दा, "भगवान जी, सुक्की निं खाएओ, चुपड़ियै खाएओ।" ओह् कुत्ते च भगवान दिक्खा दा ते कुत्ते च बंसी आह्ला प्रगट होई गेआ। उसी कुत्ते च रब लब्भी गेआ नामदेव, कलयुग दे विच। पर उसी कुत्ते च रब कैह्ली लब्भा कि ओह्दी रुट्टी कुत्ता लेई गेआ ते ओह् घ्यो लेइयै कुत्ते दे पिच्छे दौड़ेआ। ते जे थुआड़ी रुट्टी कुतै कुत्ता लेई जाए, तुस घ्यो लेइयै दौड़ो जां डांग लेइयै दौड़ो? सच्च दस्सेओ, तुस ते भगवान दियां लत्तां भन्नी ओड़ो। जां गलत गल्ल ऐ? दिक्खो, ओह्दे कुत्ता लेई गेआ, ओह् घ्यो लेइयै पिच्छे दौड़े। उसी कुत्ते च भगवान लब्भी। ते साढ़ी रुट्टी कुत्ता लेवे ते अस केह् करचै? घ्यो लेइयै दौड़गे पिच्छे। जे भगवान गी पाना ते जे घ्यो जोड़े दा ते कुत्ते गी पाई ओड़ो। जे भगवान गी पाना, जिन्ने भी कुत्ते हैन, पाई ओड़ो घ्यो उ'नेंगी। ओह् थोड़े बोलो। नामदेव पांदा हा महाराज। एकनाथ गी गधे च रब लब्भी, प्रहलाद गी कीड़ी च रब लब्भी। अक्ख होवे ते लब्भी जंदा ओह्। ओह् दूर निं ऐ, ओह् निं दूर ऐ। ओह् आखदा, "मैं दूर है गै निं तेरे कोल।" पर अक्ख गै साढ़ी इन्नी मैली होई गेदी, इन्नियां मैलियां अक्खां होई गेदियां साढ़ियां, इन्नियां मैलियां अक्खां होई गेदियां, सानू हर कुसा विच अवगुण लभदा। सानू कुसा च निं गुण लभदा, सानू गलतियां गै लभदियां सारें च। गलतियां दिक्खी दिक्खी अस आपूं गलत होई चुके दे आं। नेईं, गलती अपनी दिक्खनी, गलती अपनी दिक्खनी, गुण दूए दे दिक्खने। जे रब पाना, जे रब पाना ते गलती अपनी दिक्खनी कि भगवान, मी गलत आं, तां मिगी लोक गलत लब्भा दे। जिस दिन मी साफ होई जा, मिगी सारी दुनिया साफ लब्भनी। सच मी आखा, जिस दिन अस साफ होइये, सानू सारे लोक अच्छे लग्गने। अस अजे अच्छे निं ऐ। अस जिस दिन अच्छे बनी जागे, सारा संसार सानू अच्छा नजर आएगा। तां कबीर ने आखे दा, "बुरा देखण मैं चला ते बुरा ना मिलिया कोई, जब अपना आप देखा तो मुझसे बुरा ना कोई।" नजारा मोहि ना वे तेरी मुरली दा, नजारा ओ बंसी दा। नजारा मोहि ना वे तेरी बंसी दा, नजारा ओ मुरली दा। नजारा मोहि ना वे तेरी बंसी दा। नजारा ओ। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी वृंदावन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी वृंदावन जामदा। वृंदावन जामदा ते गौआं चरामदा। वृंदावन जामदा ते गौआं चरामदा। गौआं दा नजारा मोहि ना वे तेरी गौआं दा। नजारा ओ मुरली दा। नजारा मोहि ना वे तेरी बंसी दा। नजारा। जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। तो एह् साढ़े पंडित मोहित जी, बड़े अच्छे विद्वान पंडित अखनूर दे, बाबे लाल जी दे मंदर दे, बहुत अच्छे विद्वान। आखा दे कि वैष्णो माता, मी ना आया उत्थों दा ते चुन्नी मिगी माता दे थ्होई। दिक्खो, वैष्णो माता दी चुन्नी जोगिंदर शास्त्री दे गला च पेई ऐ। वाह मां, तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद कि तुगी एह् गरीब याद ऐ, तुगी अपना बच्चा याद ऐ। जयकारा वैष्णो देवी दा। बोल सांचे दरबार की जय। कि आखा दा कि वैष्णो माता दी चुन्नी जेह्ड़ी ऐ, आशीर्वाद, आशीर्वाद। मिगी मां दी याद आई गेई। सचमुच अस सब लोक माता रानी दे चरणें च रौह्ने आं, कर्मे आह्ले। जिसलै अस बाहर जन्ने आं ना, पंजाब हिमाचल च जन्ने आं कथा करन, ते लोक आखदे, "किन्ने कर्मे आह्ले ओ तुस यार, मां दे रौंह्दे ओ।" पर अज्ज मिगी विश्वास होई गेआ कि मां गी मेरा फिकर ऐ, उन्नै अपनी चुन्नी मिगी देई ओड़ी। जयकारा जोतां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। रासां दा नजारा मोहिना मैं तेरी रासां दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहिना मैं तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। मक्खना दा नजारा मोहिना मैं तेरे मक्खना दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहिना वे तेरी बंसी दा नजारा हो। हरि बोल। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। बरसाने जामदा ते राधा नू ले आमदा। बरसाने जामदा ते राधा नू ले आमदा। राधे दा नजारा मोहिना वे तेरी राधे दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहिना वे तेरी बंसी दा नजारा हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। गीता दा नजारा मोहिना वे तेरी गीता दा नजारा हो। मुरली दा हरि बोल, श्री राधे। जय हो, हरि बोल। शाम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पांवदा। शाम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पांवदा। प्रभात फेरी पांवदा ते भगवत सुनांवदा। प्रभात फेरी पांवदा ते भगवत सुनांवदा। भगवत दा नजारा मोई ना वे तेरे भगवत दा नजारा हो। मुरली दा नजारा मोई ना वे तेरी बंसी दा नजारा हो। जय हो। हरि बोल, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो सुखदेव भगवान सना दे कि राजन, इक दिन भगवान बच्छु चारन जा रहे। बड़ी सुंदर लीला भगवान। अज्ज पैहले दिन भगवान बच्छु चारन जा रहे। ग्वालें कन्नै निक्के जेहा कृष्ण इन्ना हारा, नीला नीला रंग, निक्के निक्के पैर ते कन्नै पंजेबां पाई दी, हत्थें कंगन, उप्पर माता जशोदा ने बूचड़ी कीती दी ते मोर पंख लाए दा। निक्की जेही बंसरी, लाल लाल होठ, जियां भगवान बच्छु चारन जा दे, सारियां गोपियां कोठे पर चढ़ी गेई। कृष्ण गी दिक्खने वास्ते, दिक्खी दिक्खी रज्ज भी नहीं होंदा, क्योंकि देवते दिक्खन आंदे हे ते मनुक्ख दा कि'यां रज्ज होंदा? देवते किन्ने सोहने होंदे, देवते भी कृष्ण गी रोज दर्शन करना, इन्ना सुंदर है कृष्ण। ते मनुक्ख दी ते गल्ल गै नहीं। अज्ज सारियां गोपियां कोठे पर चढ़ी गेइयां। निक्का जेहा कृष्ण बच्छुएं दियां दुंबां फड़ियै खिच्चा दा। बच्छू चारदे चारदे जिसलै ओह् जमुना दे कंढे गे, इक बड़ा बड्डा बगला इक पैरा पर खड़ोते दा ते अक्खां बंद कीती दी। कन्हैया बलराम गी आखा दा, "भैया, इ'यां सेही होआ दा जि'यां बगला भगवान दा भजन करा दा।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला नहीं होई सकदा, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षस होई सकदा। एड्डा बगला थोड़े होंदा।" आखदे, भगवान ने आखेआ, "जे कंस दा भेजे दा राक्षस ऐ ते तुस सारे मेरे पिच्छे होई जाओ।" सारें कोलू निक्का कृष्ण जि'यां अग्गें होया ना, इ'यां गै बगला सच्चें गै चुंझ बाकियै ते कृष्ण गी खाने गी दौड़ेआ। ओह् बगला है गै नहीं, ओह् बकासुर, पूतना दा भ्राऽ, अपनी भैना दा बदला लैना। जिसलै भगवान गी खाने गी दौड़ेआ, उप्पर 33 करोड़ देवता दिक्खा दे कृष्ण दी लीला गी। उस बगले ने केई बारी स्वर्ग दे राजे इंद्र गी जित्ते दा। एड्डा ताकतवर। भगवान ने इ'यां दौनें चुंझें दा फड़ेआ, सैंटर दे बिच चीरी ओड़ेआ, पगला मारेआ। सुखदेव मुनि आखा दे, राजा, बकासुर पखंडी बंदे गी आखदे। बकासुर ओह् होंदा जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे। आखदे नी यार, बड़ा बगला भगत बने दा ऐ। मतलब, दुनिया दी नजरें च भगत बनी जाना ते अंदरा चोर होना, इसी बकासुर आखदे। कदें भी भगवान दे नां दे विच चलाकी नहीं करो। चलाक बंदे गी भगवान मिलदा गै नहीं। चलाक बंदे गी कदें भी भगवान नहीं मिलदे। भगवान मिलदे गै उ'नें लोकें गी जेह्ड़े लोक इ'यां सिद्धे सादे होंदे। बकासुर आखदे पखंडी बंदे। पखंड गी मारेआ भगवान। पखंडी बंदे गी परमात्मा नहीं मिलदे। पखंडी कौन होंदा? जेह्ड़ा इ'यां भगवान दे नां दे पिच्छे लोकें गी ठगदा फिरे, लुटदा फिरे, कपड़े पाई लैने साधुएं आह्ले, भजन नहीं करना ते इ'यां लोकें गी ठगदे फिरना, उसी बकासुर आखदे। भगवान आखदे, इ'यै ले मिगी शैल ओह् लोक लगदे जेह्ड़े सिद्धे सादे लोक। बकासुर गी मारियै जिसलै देवतें दिक्खेआ ते देवतें टोकरें दी टोकरें कृष्ण उप्पर फुल्ल सुट्टे, फुल्लें दी बरखा होई भगवान उप्पर। भगवान ने उद्घाटन कीता, बकासुर गी मारेआ, सारे देवते जय जयकार करा दे ते कृष्ण नच्चा दा। कृष्ण जमुना दे कंढे उसी मारियै ते नच्चा दा ग्वालें दे कन्नै, कन्नै कन्नै बंसरी बजा दा ते कन्नै कन्नै नच्चा दा। बड़ी सुंदर लीला करा दे भगवान। जिसलै भगवान तरकालें मौके घर आवा दे हे ते आखदे, इक बड़ा बड्डा साह्न कृष्ण दे बच्छुएं च मिली गेआ। बड़ा बड्डा साह्न जिसलै गरजा दा ते भगवान आखा दे बलराम गी, "भैया, एह् साह्न पैह्ली बारी दिक्खेआ।" बलराम आखा दे, "कन्हैया, एह् साह्न नहीं ऐ, एह् कंस दा भेजे दा राक्षस ऐ, वत्सासुर, साह्ना दे रूप च आए दा।" भगवान कृष्ण आखन लगे, "फिर तुस पिच्छे होई जाओ, मिगी अग्गे होन देओ।" जि'यां अग्गे होया ना कृष्ण, इ'यां साह्न दे त्रिक्खे त्रिक्खे सिंग भगवान गी मारने गी दौड़ेआ। ऐ राक्षस पर साह्न बनी आया। जिसलै भगवान गी मारन आया ते भगवान ने इ'यां दोए सिंग फड़ी ले ते सिरा कन्नै सिर जोड़ी लेआ। जि'यां दो साह्न भिड़दे ना, इ'यां भिड़न लगी पेआ भगवान। देवते उप्परा दिक्खा दे, सारे ग्वाले दिक्खा दे, कदे साह्न कृष्ण गी पिच्छे लेई जंदा, कदे कृष्ण साह्ना गी पिच्छे लेई जंदा। महाराज जी, उस्सा समें काफी, फिर देवतें आखेआ, "प्रभु, इसी मारो।" भगवान ने इ'यां दुंबा दा फड़ेआ, सिरा परा भुआंडरी कराई, संडियै मारेआ ते प्राण कड्ढी ओड़े। जिसलै बच्छा मारी ओड़ेआ, सारे लोक भगवान गी बलादरी चों बाहर कड्ढी बैठे, सेकी ओड़ेआ भगवान गी। लोक आखा दे, "कृष्ण पापी ऐ, इन्न गौ हत्या करी।" महाराज, एह् दुनिया, भगवान गी भी बलादरी चों बाहर कड्ढी बैठी। आखा दे, "इन्न गौ मारी ओड़ी, गौ हत्या करी।" साढ़े सनातन धर्म च कोई बच्छा मरी जाए, गौ मरी जाए, ते उसी गंगा न्हौन भेजदे, भेजदे ना, "जा पैह्लें गंगा न्हाई आ।" माता जशोदा आखा दी, "कन्हैया, तुगी केह् लोड़ ऐ एह्कड़े ओह् करियै?" आखन लगा, "मां, मी साह्न थोड़े मारेआ, मी ते इक राक्षस मारेआ। चलो, मिगी डन्न लाओ।" भगवान आखा दा, "मिगी कोई जुर्माना पाओ, बलादरी चों नहीं कड्ढो।" लोकें आखेआ, "जा पैह्लें गंगा न्हाई आ।" कुसी आखा दे? भगवान गी लोक आखा दे, "गंगा न्हाई आ।" जेह्दे पैरा दे अंगूठे चों गंगा निकली दी, उसी गंगा न्हान भेजा। आखा दे, "गंगा न्हाई आ।" भगवान ने आखेआ, "मिगी गंगा न्हौने दी लोड़ नहीं ऐ, गंगा ओह् न्हौन जेह्ड़े पापी होंदे।" भगवान ने उस मौके तीर्थे दे राजे गी सद्देआ। तीर्थें दा राजा कौन ऐ? प्रयाग। ते तीर्थें दा गुरु कौन ऐ? पुष्कर। भगवान ने उस मौके तीर्थें दे राजा गी सद्देआ, राजा हत्थ जोड़ियै खड़ोई गेआ, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" उन्नै आखेआ, "जिन्नियां नदियां, तीर्थ सारे आई जाओ, अपना अपना जल लेइयै।" सारे तीर्थ आई गे। दो बारी भगवान ने तीर्थ सद्दे वृंदावन च। इक बारी कुसलै? जिसलै नंद बाबा ने आखेआ, "कन्हैया, मैं बुड्ढा होई गेदा, मेरा मन करा दा तीर्थें पर न्हौने गी।" भगवान ने आखेआ, "बाबा, तुगी तीर्थें पर नहीं जाने पौग, तीर्थ सारे चलियै वृंदावन आई जाए।" अज्ज बी जिसलै नंद गांव जाओ ना, ते नंद गांव दे पिछले पासे ओह् तलाऽ, जित्थै भगवान ने उसलै सारे तीर्थ सद्दे हे, अज्ज बी है ओह् सरोवर। उत्थै सारे तीर्थें गी जल, उत्थै नंद बाबा गी स्नान करवाया। ते जां फिर जिसलै साह्न मारेआ भगवान ने, लोकें बलादरी चों कड्ढी ओड़ेआ, भगवान ने उसलै तीर्थ सद्दे। ते आखदे भगवान ने बंसरी कन्नै बट्टा पुट्टेआ ते तलाऽ बनी गेआ। उत्थै जल छोड़ेआ, ओह् बनी गेआ कृष्ण कुंड। वृंदावन जाओ, गिरिराज जाओ ते दो तलाऽ होंदे, इक राधा कुंड, इक कृष्ण कुंड। राधा कुंड चौरस ऐ ते कृष्ण कुंड जेह्ड़ा ओह् टेढ़ा ऐ। जि'यां कृष्ण टेढ़ा ना, इ'यां ओह् तलाऽ बी टेढ़ा ऐ। अज्ज बी तुस जाइयै दिक्खी सकदे ओ। भगवान ने उत्थै स्नान कीता। भगवान ने आखेआ, "जेह्ड़ा राधा कुंड न्हाइयै कृष्ण कुंड च न्हाग, उसी कोई गौ मारने दा पाप, ब्रह्म मारने दा पाप, कोई बी पाप लग्गे दा होग, ओह्दा खत्म होई जाग।" इस करियै जिसलै तीर्थें पर जाना ते उत्थै जरूर न्हौना। एह् निं दिक्खना कि पानी गंदा ऐ, एह् निं दिक्खना पानी गंदा ऐ। एह् तीर्थें दी महिमा उप्पर ऐ। इत्थै बेशक इ'यां लगदे न, पर उप्पर इंदी शोभा होंदी बड़ी ज्यादा। इस करियै तीर्थें पर जाना ते न्हाई लैना। एह् निं कुतै पानी गै त्रौंकी लेआ। जेह्ड़े दलिद्री होंदे, ओह् हैनी न्हौंदे, ओह् इ'यां गै सट्टा मारियै ते अग्गें लंघी जंदे। तीर्थ उप्पर जरूर स्नान करना, तीर्थ होंदे गै स्नान करने वास्तै। फिर भगवान ने अघासुर गी मारेआ। अघासुर गी मारने दे बाद च फिर भगवान ने इक दिन ब्रह्मा दा मोह तोड़ेआ। जेह्ड़ा सृष्टि रचने आह्ला ब्रह्मा हा ना, जेह्ड़ा सारी दुनिया बनांदा, इक दिन उन्न बी सोचेआ कि आखदे भगवान आए दा वृंदावन च, चलो हम चैक करचै भला भगवान सच्चें गै ऐ। जिसलै ब्रह्मा हंस पर बेहियै जमुना दे कंढे आए ते केह् दिखदे, कृष्ण बच्छू चारा दे ते इ'यां ग्वालें च गोल धारा बनाए दा ते बिच कृष्ण बैठे दा ते रुट्टी खा दे। कदें कृष्ण उ'नें ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दे, कदें ग्वाले कृष्ण दे मूंहां च ग्राह पा दे। इ'यां गोल धारा बनाइयै ना ते बिच बैठे दे, सारे ग्वालें दी रुट्टी जेह्ड़ी मिक्स करी लेई। भगवान आखदे, जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा। एह् चीज चेता रक्खनी। कोई बी चीज तुसें थ्होवे ते ओह् बंडियै खानी, चोरी निं खानी। चोरी खाने आह्ला दलिद्री रौंह्दा। सुदामा ने चोरी चने खाद्धे ते दलिद्री होई गेई। कृष्ण बंडियै खंदा हा ते द्वारकाधीश बनी गेई, सुन्ने दी द्वारका दा मालक बनी गेई। एह् लीला करियै भगवान ने दस्सेआ कि कोई शैल चीज ऐ ते बंडियै खा करो। बंडियै खाने आह्ला कदें गरीब निं होग। पर असें लोकें गी मती आदत ऐ, जे कोई शैल चीज होवे ते इ'यां रजाई दे बिच मूंह देना ते चोरी चोरी खंदे रौह्ना, रजाई च मूंह खट्टी। तुसें पता सुदामा ने चोरी खाद्धा हा? चोरी निं खाना, बंडियै खाओ। बंडियै खाने आह्ला गरीब निं होग। भगवान ने बंडी बंडियै भगवान खा दे हे ते ब्रह्मा उप्परा दिक्खा दे हे। जिसलै ब्रह्मा ने दिक्खेआ ते एह् कैह्दा भगवान होई सकदा जेह्ड़ा ग्वालें दे जूठे रुट्टी खा दा, उं'दे मूंहां च पा दा, ओह् एह्दे मूंहां च पा दे। भगवान गी लोक पर्दा करियै भोग लांदे, भगवान गी लोक सप्पन भोग लांदे, एह् हैनी भगवान ऐ। चलो चैक करने आं भला भगवान ऐ कि नेईं। ब्रह्मा ने केह् कीता, भगवान दे जिन्ने बच्छू हे सब चोरी करी ले। जिसलै बच्छू चोरी करी ले ते सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे।" भगवान ने आखेआ, "तुस रुट्टी खाओ, में बच्छू तुप्पी आनी।" भगवान बच्छू तुप्पन जा दे, इक हत्था च देहीं भत्त, इक हत्था च बैंत दी सोटी, कस्सा खल मुरली, सिरा पर पगड़ी, ते भगवान भत्त खंदे खंदे ते बच्छू तुप्पन जा दे। जिसलै बच्छू तुप्पन जा दे हे, पिच्छू ब्रह्मा ने ग्वाले बी चोरी करी। पैह्ले बच्छू चोरी कीते, फिर ग्वाले चोरी कीते। बच्छू बी चोरी होई गे, ग्वाले बी चोरी होई गे। भगवान ने जिसलै दिक्खेआ कोह्दी शरारत ऐ, ब्रह्मा दी, उस मौके भगवान ने केह् कीता? दिक्खो भगवान ने केह् कीता, अपने बिच्चू गै 11 ग्वाले ते 11 बच्छू बनाई ओड़े इक सकैंट च। सेम उ'ऐ ले, सेम। छड़े बच्छू ग्वाले थोड़े बने आ। भगवान जेह्ड़े ग्वाले कपड़े पाए दे हे, कपड़े बी भगवान गै बनी गे। जेह्ड़ियां ग्वाले पगड़ियां बन्नी दियां हां, पगड़ियां बी भगवान गै बनी गे। जेह्ड़े बच्छुएं गी मोरकां पेदियां हां, मोरकां बी भगवान बनी गेआ। जेह्ड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, घुंघरू बी भगवान गै बनी गे। भगवान ने एह् लीला करियै दस्सी कि संसार सब कुछ में ऐ, में बनाना होन्ना, एह् दुनिया में बनाना होन्ना। मिंटें सकैंटें च 11 ग्वाले ते 11 बच्छू बनी गे अपने बिच्चों। इक दिन थोड़े, इक साल ब्रह्मा दे घर इक रात बीतदी ते इस धरती पर इक साल बीतदा। इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू रोज घरें जाने, कुसा कोलू नहीं पहचाने गे कि असली ने कि नकली ने। वाह, ओह्दे कोलू बड्डा कारीगर कौन होना महाराज? उन्न दस्सेआ कि दुनिया में बना। इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू घर आवा जावा दे, कुसा गी पता नहीं लग्गा दा असली ने कि नकली ने। भगवान साल भर उंदे च खेलदा रेहा। भगवान ने लीला करियै दस्सी कि मिगी लोकें दी जरूरत नहीं, लोकें गी मेरी ऐ। मी ते इ'यै ले ज्हारां इक मिंट च बनाई ओड़नी। उसी थोड़ी साढ़ी जरूरत ऐ, उसी साढ़ी जरूरत नहीं ऐ, लेकिन सानू उस दी जरूरत ऐ। अस अपने भले लेई ओह्दा नांऽ लै दे आं। जे अस नेईं नांऽ लैगे ते उसी कोई घाटा पेई जाना गै। करोड़ां लक्खां दुनिया ओह्दा नांऽ लै दी ऐ, अस नेईं लैगे ते नुकसान सानू। आखदे उस्सै मौके भगवान ने केह् कीता, खेलदा रेहा साल भर उंदे कन्नै। एह् लीला कैह्ली कीती भगवान ने? सुखदेव मुनि आखा दे, राजा, इक दिन भगवान कृष्ण माता जशोदा दी गोदी च बेहियै माता जशोदा दा दुद्ध पिया दे ते गवां दिक्खा दियां ते गोपियां बी दिक्खा दियां। गोपियें दे ते गवें दे मना च आया, कदें कृष्ण साढ़ा पुत्तर होंदा ते साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा बी जन्म लैना सफल होई जंदा। गोपियां आखन लगियां ते गवां बी आखन लगियां, कदें कृष्ण साढ़ा बच्छू होंदा ते साढ़ा दुद्ध पींदा ते साढ़ा बी जन्म लैना सफल होई जंदा। भगवान ने आखेआ, चिंता नहीं करो, इस्सा जन्म च भी थुआड़ी मनोकामना पूरी करङ। भगवान उ'नें गोपियें दी, उ'नें गवें दी मनोकामना पूरी करने वास्ते बच्छू बने ते ग्वाले बने। ग्वाले बनियै गोपियें दा दुद्ध पीता, बच्छू बनियै गवें दा दुद्ध पीता। कृष्ण गै कृष्ण होई गेआ सब कुछ। तां लोक वृंदावन जाइयै मिलदे, लेटदे, कैह्ली कि ओह् धरती जिसलै कृष्ण बच्छू बनेआ हा ते उस जीभा कन्नै चट्टी दी इक साल। तां उस धरती गी लोक बंददे न, जिस धरती गी भगवान ने चट्टे दा अपने मुंहा कन्नै। आखदे उस्सै समें ब्रह्मा जिसलै आए दिक्खन, भला केह् करा दा ग्वाला। जिसलै दिक्खेआ ते भगवान खेला दा अग्गें ग्वाले कन्नै, उ'यां गै खेला दा जि'यां पैह्ले खेलदा हा। ब्रह्मा ने सोचेआ, बच्छू बी चोरी कीते दे, ग्वाले बी चोरी कीते दे, एह् कुत्थों आई गे? जिसलै ब्रह्मा फिर जंदा उस गुफा च जित्थै डक्के दे, उत्थै बी है न, इत्थै बी है न। ब्रह्मा ने सोचेआ, "हो, एह् ते भगवान ऐ, एह् ते परमात्मा ऐ, हुन में माफी कि'यां मंगां?" फिर इक साला बाद ब्रह्मा ने नकली बच्छू ते नकली ग्वाले वापस दित्ते ते माफी मंगी भगवान कोलू। ओह् जेह्ड़े नकली ही, ओह् भगवान ने अपने बिच संभाली लेई, फिर समेटी ले अपने च। ब्रह्मा ने माफी मंगी, "भगवान, माफी देई ओड़ेओ, मी तुसेंगी पहचानी नहीं सकेआ।" अड़ेआ ब्रह्मा, जेह्दे मुंहा चों वेद निकले दे, ओह् बी नहीं पहचाना दा, ते अस तुस कि'यां पहचानगे, कलयुगी लोक? उस्सा समें सनांदे कि भगवान ने एह् गल्ल आखी, "ब्रह्मा, तुगी मी माफ नहीं करना, कैली कि तू मेरे ग्वालें गी मेरे कोल दूर कीता ऐ। जा, कलयुग दे विच तू सूरदास बनी जा, कलयुग च तू दौनें अक्खें दा अन्ना होइयै संसार च आ।" सूरदास। उ'ऐ ब्रह्मा कलयुग दे विच श्री नाभा जी बने, जिन्हें भक्तमाल लिखी, जन्मांध अन्ने। फिर ओह् पाप खत्म होए। ब्रह्मा दा अभिमान तोड़ने दे बाद च इक दिन भगवान कृष्ण ने इंद्र दा अभिमान तोड़ेआ। इक दिन भगवान जिसलै बच्छू चारियै घर आए, ते अग्गें केह् दिखदे, नंद बाबा बड़े ग्वालें कन्नै इ'यां मीटिंग करा दे, सारे ब्रज बजुर्ग बैठे दे सलाह करा दे। कृष्ण भगवान दौड़दे आए, नंद बाबा दी गोदी च बेही गे, आखन लगे, "बाबा, कैह्दी सलाह करा दे?" नंद बाबा आखा दा, "कन्हैया, हर साल अस इंद्र दे नां दा जग करने, पिछले बी साढ़े करदे आए, ते उस जग दे भंडारे दी सलाह करा दे आं भी किन्ने किन्ने चौल पाने ते किन्नी किन्नियां दालां पानियां।" भगवान आखन लगे, "बाबा, इंद्र दे नां दा कैह्दा जग? इंद्र कौन होया?" आखन लगा, "बच्चू, बरखा बरांदा ते बरखा पौंदी, घाऽ मता होंदा, साढ़ियां गवां घाऽ खंदियां ते दुद्ध दिंदियां।" भगवान आखा दे, "कौन आखा दा इंद्र बरखा बरांदा? कदें इंद्र लब्भा?" आखन लगे, "लब्भा ते है नहीं।" ते भगवान आखा दे, "जेह्ड़ा कदें लब्भा गै नहीं, ओह्दी पूजा कैह्ली करनी?" सारे आखन लगे, "गल्ल स्हेई है, ते फिर कुदी पूजा करनी कन्हैया?" उन्नै आखेआ, "इस प्हाड़ा दी पूजा करो, इस गोवर्धन दी पूजा करो, जित्थै साढ़ियां गवां चरदियां ते दुद्ध दिंदियां।" महाराज जी, भगवान कृष्ण ने इंद्र दी पूजा बंद कराई ते प्हाड़ा दी पूजा कराई। सारे आखन लगे, "कन्हैया, कि'यां करनी पूजा?" उन्नै आखेआ, "कि'यां करनी? जेह्ड़ी तुसें रुट्टी बनाई दी ऐ इंद्र लेई, उ'ऐ छाबड़ियां चुक्को ते चलो गोवर्धन कोल।" छप्पन पदार्थ बनाए दे सारें, सारें अपनियां अपनियां छाबड़ियां चुक्कियां। अग्गें अग्गें कृष्ण, पिच्छें पिच्छें पूरे ब्रजवासी, ढोलकियां लेइयां, चिमटे ले, "राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोविंद राधे।" आखदे, ओह् लोक कीर्तन गै राधे गोविंद दा करदे न। ओह् लोक कीर्तन करदे करदे चली पे गोवर्धन आह्ले पासै। अज्ज बी लोक करा दे होंदे। आखन लगे, "कन्हैया, हुन केह् करना?" उन्नै आखेआ, "हुन केह् करना? पैह्ले एह्दी परिक्रमा करो, पैह्ले कुसा देवता गी पूजना, परिक्रमा करनी।" हुन गोवर्धन दी निक्की परिक्रमा 21 किलोमीटर, ते जे बड्डी करनी होवे ते बद्ध, ओह् 7-8 किलोमीटर लाई लैओ, 21 किलोमीटर थोड़ा होंदा पैदल। आखन लगा, "चलो परिक्रमा करो, सारे मेरे पिच्छे आई जाओ।" कीर्तन करदे करदे सारे ग्वाले ढिल्ले होई गे। आखन लगे, "भुक्खे परिक्रमा होंदी?" उन्नै आखेआ, "नेईं, एह् गोवर्धन कुसै गी मना करदा, जेह्ड़े लड्डू ना ओह् खंदे जाओ ते राम राम बोलदे जाओ।" महाराज जी आखन लगे, "एह् देवता खरा ई जेह्ड़ा खाने पीने आह्ला मना नहीं करदा।" लोक भी अजकल उसी पूजदे महाराज, उसी गै गुरु बनांदे जेह्ड़ा खाने पीने आह्ला मना नहीं करे। अजकल आखदे ओह् गुरु चाहिदा जेह्ड़ा सानू रोके टोके नहीं, साढ़ी मन्नियै चले। असें गुरु दी नहीं मन्ननी, गुरु साढ़ी मन्ननी। अज्ज लोक उसी गुरु बनाना चांह्दे। उ'ऐ दिल्ली आह्ली बुड्ढी आह्ला स्हाब। सुनी दी नी दिल्ली दी बुड्ढी दी कथा? सनाई ओड़ां कोई बुड्ढी दी कथा? ते कोई दस्सी जा ठिकाना। जगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। जगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। ओ आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। आर मैं देखां, पार मैं देखां, देखां चार चफेरे। ओ तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच, तेरी इस झूठी दुनिया विच दिल नहीं लगदा मेरा, कोई दस्सी जा ठिकाना। पारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ संगतां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ताली मारिए। हरि बोल। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। विच जंजालां पै के नी मेरी रुल गई जिंद नमानी। ओ मतलब दी ऐ दुनिया सारी, मतलब दी ऐ दुनिया सारी। कोई नहीं पुछदा बानी, कोई दस्सी जा ठिकाना। पारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। जय हो, हरि बोल। हरि बोल। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन ना आवे। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन ना आवे। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन ना आवे। दिने भी रोवां, रातीं भी रोवां, मन नूं चैन ना आवे। ओ तेरे वांझू कोई नहीं पुछदा, तेरे वांझू कोई नहीं पुछदा। दस कित्थे जावां, कोई दस्सी जा ठिकाना। पारां वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ मुरली वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। ओ राधे वालेआ वे कोई दस्सी जा ठिकाना। मान सी मैनूं बड़ा तेरे ते, अग्गे हो के बहंदी सां। मान सी मैनूं बड़ा तेरे ते, होके होके बहंदी सां। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਗੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਮਾਣ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਤੇਰੇ ਤੇ, ਅੱਗੇ ਹੋ ਕੇ ਬਹਿੰਦੀ ਸਾਂ। ਤੇਰੇ ਵਾਂਝੂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ, ਤੇਰੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ, ਤੇਰੇ ਵਾਂਝੂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ, ਤੇਰੇ ਵਾਂਝੂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਪੁੱਛਦਾ। ਕੀ ਖਾ ਕੇ ਮਰ ਜਾਵਾਂ, ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਟਿਕਾਣਾ। ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਟਿਕਾਣਾ। ਮੁਰਲੀ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਟਿਕਾਣਾ। ਰਾਧੇ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਕੋਈ ਦੱਸੀ ਜਾ ਟਿਕਾਣਾ। जय हो, हरि बोल। ਸੋਹਣੀ ਪ੍ਰੀਤ ਲੱਗੀ ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਡਾਢੀ ਪ੍ਰੀਤ ਲੱਗੀ ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਬੰਸੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਬੱਝੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਠੱਗੀ ਗਈ ਆਂ, ਬੰਸੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੈਨੂੰ ਵੱਜਿਆ ਗਾਨਾ। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੈਨੂੰ ਵੱਜਿਆ ਗਾਨਾ। ਨੀ ਮੈਂ ਬੱਝੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਬੱਝੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। श्री राधे, हरि बोल। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੈਨੂੰ ਹੋਈ ਆ ਮੰਗਣੀ। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੇਰੀ ਹੋਈ ਐ ਮੰਗਣੀ। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੇਰੀ ਹੋਈ ਆ ਮੰਗਣੀ। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੇਰੀ ਹੋਈ ਐ ਮੰਗਣੀ। ਨੀ ਮੈਂ ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਬੰਸੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਬੱਝੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। हरि बोल, श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। ਸਈਓ ਨੀ ਸਈਓ ਮੈਨੂੰ ਲੱਗੀ ਐ ਮਹਿੰਦੀ। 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 ਮੈਂ ਰੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਹਾਰਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਮੁਰਲੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। ਨੀ ਮੈਂ ਮੰਗੀ ਗਈ ਆਂ, ਬੰਸੀ ਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ। जय हो। हरि बोल। सेइयो नी, सेइयो मेरी आई ऐ जानी। सेइयो नी, सेइयो मेरी आई ऐ जानी। मैं गावां लेइयां हाड़ां वाले दे नाल। नी मैं ब्याही गेइयां हाड़ां वाले दे नाल। नी मैं लावां लेइयां बंसी वाले दे नाल। नी मैं बज्झी गेइयां हाड़ां वाले दे नाल। नी मैं रंगी गेइयां हाड़ां वाले दे नाल। हरि बोल, जय हो। सेइयो नी, सेइयो मैनूं डोले च पाया। सेइयो नी, सेइयो मैनूं डोले च पाया। मैं टुर पेइयां हाड़ां वाले दे नाल। नी मैं टुर पेइयां हाड़ां वाले दे नाल। नी मैं मंगी गेइयां मुरली वाले दे नाल। नी मैं रंगी गेइयां हाड़ां वाले दे नाल। जय हो। जय हो। नी मैं नचना, नी मैं नचना, नी मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनूं नच लैण दे। नी मैं नचना शाम दे नाल, अज्ज मैनूं नच लैण दे। हरि बोल। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। दुनिया दे विच मैं नच्चेआ बथेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। फिर भी ना कोई बनेआ मेरा। मुरली वाला यार। अज्ज मैनूं नच लैण दे। मेरा हारां वाला यार। अज्ज मैनूं नच लैण दे। मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनूं नच लैण दे। हरि बोल। हरि बोल। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। हुण मैं किसे कोलों नहीं डरना। जो मन चाहे सोइयो मैं करना। जो मन चाहे सोइयो मैं करना। मेरा मुरली वाला यार। अज्ज मैनूं नच लैण दे। मेरा मुरली वाला यार। अज्ज मैनूं नच लैण दे। नी मैं नचना शाम दे नाल। अज्ज मैनूं नच लैण दे। हरि बोल। पैरां दे विच बन के। अपने श्याम दी जोगन बन के। अपने श्याम दी जोगन बन के। मैं नच नच, मैं नच नच, मैं नच नच मना सोहना यार। अज मैं तो नचना ऐ। नी मैं नचना श्याम दे। अज मैं तो नचना ऐ। हरी बोल। जय हो। मैं प्रीतां ला लईयां सांवरे दे नाल। मैं गुड़ प्रीतां ला लईयां सांवरे दे नाल। प्रीत लानी बड़ी सौखी ਏ। सांवरे दे नाल। निभानी बड़ी औखी ਏ। सांवरे दे नाल। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਰਾਮ ਦੇ ਨਾਲ। ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। ਨੀ ਮੈਂ ਨੱਚਣਾ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨਾਲ। ਅੱਜ ਮੈਨੂੰ ਨੱਚ ਲੈਣ ਦੇ। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। कल इस जग दी समाप्ति ऐ। कल सवेला शुरू होई जाना 12 बजे, 12 बजे कोला लेइयै कल 2 बजे सीधा कथा होनी, 12 तो 2, ओहदे बाद च जल यात्रा होनी। कल 3 बजे नहीं आएओ, मत इत्थै कोई लब्भेग नहीं तुसें। कल सवेला आई जाएओ, लास्ट दिन ऐ, फिर ओहदे बाद च कलश यात्रा भी जानी। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसके, स्वामी शरण पड़ूं मैं किसके। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो करता। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुखहर्ता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय।